सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। ए जी, सुन ना जी। हाँ, का होगे वो पारो? हमन एक झक काम वाली बाई रख लेन का? अरे पगली, ओकर का जरूरत हे? ते हावस ना। मैं हावों? एकर का मतलब हे तोर? अरे मोर कहे के मतलब हे, ते तो सरी काम धाम ला कर डारथस, त अउ का जरूरत हे काम वाली बाई रखे के? का कहे? सुन जी, मैं तोर पत्नी हरों, कोनो काम वाली बाई नो हरों, जे दिन रात तोर घर के कामेच बुता ल करत रहूं। अरे पगली, ते समझस काबर नहीं वो? आजकल काम वाली बाई लटपट में मिलथे, अउ कोनो मिल घलोक जथे ते अपने हिसाब से काम धाम ला करथे। ओ सब मैं कुछु नहीं जानों, मोला काम वाली बाई चाहिए मतलब चाहिए, नहीं तो मैं घर छोड़ के अपन मइके चल दूं, बतात हों। हाँ, फेर तोर जिद, तोर जिद के आगू में त मोर कुछु नहीं चले। जा, तोला जे करना हे त कर डार, जा खोज डार काम वाली बाई, कहाँ ल खोजबे ते। अई thank you जी, हमर पड़ोसिन ह नवा काम वाली बाई रखे हे, विही ला बोल के देखथों। अच्छा, अब समझेंव, ए डौकी ला काम वाली बाई रखे कहाँ ल शौक चढ़े हे ते। ए जी, तोर फोन ला दे तो, हमर पड़ोसिन करा फोन लगा के पूछूं। अच्छा ठीक हे, ए ले। हेलो। हाँ, हेलो। अई, का करत हस वो रेमटी? कुछु नहीं वो, एदे नाक ला खोदरत तोर सुरता करत रहेंव। अई छी छी, नाक ला खोदरत टाइम मोर सुरता करना जरूरी हे? का करबे बहिनी, बिक्कट सुरता आथे वो तोर। भइगे, भइगे, रहन दे, मोर सुरता करे कोई जरूरत नहीं हे। अच्छा सुन ना, तुँहर घर काम वाली बाई आथे, तेला हमरो घर भेजबे का? एकाध कनिक हमरो घर कमाए बर लाग देतिस। हव, हव, ले का होही, बन जही, काली ल भेज दूहूं। अरे वाह, ए तो बने के बात हे वो। फेर सुन ले रा, ओला काम वाली बाई झन कबे, नी त अलकरहा घुसिया जथे। अई, त काम वाली बाई ला काम वाली बाई नी कहूं त अउ का कहूं? ओकर नाम सुंदरी हरे, ते ओला ओकर नाम धर के बुलाबे। अई, बने छक छक ले गोरी नारी होही वो, तभे ओकर नाम सुंदरी हरे। अच्छा ले ठीक हे, बन जही। नमस्ते मैडम। अई, कोन हरस वो तेहा? मैं सुंदरी। अई, यहाँ का बिरबिट करिया मनखे हरे दई, वह सुंदरी नाम धरे हे। अई, आगेस वो सुंदरी, चला भीतरी में। ए जी, सुन तो जी, सुंदरी आ हे। अरे, कहाँ, कहाँ, कहाँ हे वो, कहाँ हे, कहाँ हे सुंदरी? महूं ल देखा। कइसे? सुंदरी नाव सुन के बहुत उचकत हस। जादा उचक मत, समझ गेस ना? हमर नवा काम वाली बाई के नाम हरे सुंदरी। आय, ए कइसे अलकरहा नाम धरे हे भाई? सकल अउ सूरत से नाव ह मेल नी खावत हे। अउ सुन ले रा, खबरदार जे तेला काम वाली बाई केहे ते, नहीं ते अलकरहा गुसिया जही। एला एकर नाम धर के ही बुलाबे। गन्ना के रस हे कहिके ते करेला के रस ला पिए बर कहत हस वो पारो। ले कोई बात नहीं, तोर लिए मैं एक कड़वा घूंट ला घलो गटक जहूं। त कतिक पगार लेबे वो सुंदरी? अब मैं काला गोठियाव गा साहब, आप मन ला जतिक ठीक लगे मोला मंजूर हे गा। अरे वाह वाह, का बात हे वो सुंदरी, मैं हा तोला कोयला समझत रहेंव, फेर ते हा तो हीरा निकले वो। फेर का बताबे साहब, घर में हमर पति देव दारू अउ सट्टा में बुड़ गे हे। दू झन जवान लइका इंजीनियरिंग कर डरे हे, फेर नौकरी नी लगे हे, त घर में ठेलहा बइठे हे। वो सबो झन के पेट मुहिच ला पाले ल पड़थे गा। अई ले देखे, भारी करलई हे वो। त मेंहा महीना के 15,000 लुहूं। अउ उपरहा में आप मन ला जो ठीक लगे, मोला मंजूर हे गा। ले ठीक हे वो सुंदरी, काली ले कमाए बर आ जबे ना। ए दई वो, अब तो हीरा ल चाट के मर जांव, अइसे जीव लागत हे। फेर मैडम, मोर कुछु शर्त हे, अगर तुमन ला मोर शर्त मंजूर हे, तभे मैं इहां कमाए बर आहूं। हे भगवान, 15-15 हजार रुपया तनखा लेबे, तिहां ले उपरहा में तोर शर्त हवे वो। अई, मोर शर्त ला नी मानना हे त मैं जावत हों इहां ले। अरे, अरे, रुको सुंदरी, हमन ला तोर सब्बो शर्त मंजूर हे। ए जी, तेहा अपन जबान ला ताला लगा के रख, नहीं ते ठीक नी होही, बता देथों। बहुत लफर लफर करत हस। हाँ ले, का शर्त हे वो सुंदरी, बता। देखो मैडम, मेंहा सुब्बे ले 11:30 बजे आहूं, त मोर आते भार मोर बर चाय नाश्ता के व्यवस्था करे ल पड़ही तुमन ला। अतिक धुरिया ले भुखाए आहूं त मोर हाथ गोड़ में कमजोरी धर लिही दई। ले ठीक हे वो, तोर शर्त मंजूर हे। अउ तुंहर घर एसी हे कि नइ हे? एसी? अई, का एसी हो? अई, कइसे हो मैडम, बने पढ़े लिखे हवस कि नहीं? एसी ल घलोक नइ जानस? एसी वो एयर कंडीशनर, कमरा ला ठंडा करे बर सफेद रंग के बक्सा ला दीवार में टांगे रथे तइसने वाला। अच्छा, अच्छा, एसी, एसी तो नइ हे वो हमर घर। अई, हाय दई, फेर तो मैं गर्मी में उसना जहूं। एसी के बिना तो मोला उकबुकासी उकबुकासी लागथे। अरे, सिम्फनी कूलर हावे ना वो हमार घर। ले, कोई बात नहीं, कूलर से काम चला लूहूं। अउ तुंहर घर टीवी टावर हावे कि नहीं? हव, हावे ना वो, एलईडी टीवी हावे 32 इंची। हाँ, त बने हे। 12 बजे मोर सीरियल आथे स्टार प्लस में। मोर सीरियल देखत ले कोनो डिस्टर्ब नी करना चाहिए, बता देथों। हव, हव, बन जाही। अउ तुंहर घर वॉशिंग मशीन हावे कि नहीं? आई, वॉशिंग मशीन तो नइ हे वो सुंदरी। आई, तुंहर घर वॉशिंग मशीन घलोक नइ हे? मेंहा अपन हाथ से कपड़ा लत्ता नी कांचों, मैं बता देथों। आई, ले ना त का होइस? वॉशिंग मशीन लेके ले आनबो, ते चिंता झन कर। अउ तुंहर घर वैक्यूम क्लीनर हावे कि नहीं? ओ का होथे ओ सुंदरी? आई, तुमन वैक्यूम क्लीनर ला घलोक नी जानो? छी दई, कइसे देहाती घर आगे हों मेंहा। वैक्यूम क्लीनर गा, साफ सफाई करे वाला मशीन। नहीं, अइसे वाला मशीन तो नइ हे हमर घर। आई हाय दई, त फेर मैं घर दुआर ला नी बहारत रहंव, मैं बता देथों। आई ले वहू ला ले लेबो ओ सुंदरी। अउ मैं तुंहर जूठा काठा बर्तन ला नी मांजत रहंव, मैं पहिली बता देथों। खुद खाथो त खुद धोए करो। त ते अपन हाथ से कहींच काम बूता नी करों कथस, त हमन तोला तोर बिरबिट करिया थोपड़स देखे बर पगार देबो का ओ बिलवी? नाम ला तो बड़ा हा सुंदरी रखे हे, अउ सकल अइसे हे जइसे मानो हा करिया गिरीस ला थोपड़ा म चुपर दे होही। एला नी करों, ओला नी करों, बड़ा हस भारी शर्त रखने वाली। सुरपनखा नहीं तो फोकट में 15-15 हजार पइसा झोंके बर आबे इहाँ। काम वाली बाई होके तोर अतिक चोचला। ते काम वाली बाई हरस, समझ गेस ना, कोनो कलेक्टरीन नो हरस, जे बड़ा वहा अतिक नखरा देखावत हस। का कहे? ते मोला काम वाली बाई कहे रे भड्डू? ते मोला बिरबिट करिया कहे, बिलवी कहे, सुरपनखा कहे, मैं बर्दाश्त कर लेंव। फेर ते मोला काम वाली बाई कहे, ये बात ला मैं बिल्कुल बर्दाश्त नी कर सकूं। रुक, तोला तो मैं अभी बताथों रे खपरचट्टू।